ले तू कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस। अरे बस अरे तेरा चिखा दो GSM रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कहतनी काहे ना चतारू हचक के खाली में दवाई ठीक हो जाए पचक के। अरे ये कहाँ से बच की हो अरे पचक जाए काका भइल बा बताओ साफ साफ हो सच सच कोही भूलल बा अपने आप हो पूछ तार बातिया यार देख जा से समझा हो कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस ना मन बा हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस का कही हो ढोरिया के नस ढोरिया के नस ढोरिया के नस लागत कि लफारा भइल अनेर में बरजस बिहारी के पूरा गइनी फेरा में। अरे तो हो गई के रहे हो हाँ हाँ धरे को धनंजय तो करी है बाबा लहू छोड़ दे बाबू बाटे इज्जत के सवाल हो लापर मत गिरी हो में कास। कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस कैसे बताए तू हारमोन जैसे हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस टुक ढोढ़िया के बोल का देख तारा लहंगा के भीतरी बोल का तूने रे खतरा चुवत का हो जलेबी से कौन खेल ले तू कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस ई का कहतरा हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस। चुप रहा मौका देख के बता।